इतना देर ला दी, सबेरे बुला लेगी, घंटा तो पहले आणा कोनी। टेम खराब करवाणा मेरा भी, जो काम कहूँ वो करना नहीं। आ लिया। आ लिया। बहुत सुथरी ढाल बूझे है। बहुत सुथरी ढाल के बूझे, तन्ने सारा बेरा, घर तक कोनी आ सकदी मैं नू। और कुकर आओगी? क्यूकर आओगी? तो मन्ने नू कह दे, 5 मिनट, 6 मिनट पहले फोन करके ना कि आ जा, 2-2 घंटे वेट करवावे। एक बात बताऊं, वेट करने की तन्ने आदत हो जाणी चाहिए। हाँ, तो आदत होगी ना मन्ने तो। बस तो फिर। तू वा बता, पीसे वाली व्यवस्था बनी के? पीसे वाली व्यवस्था कित्ते बने थी? बाबूजी तो पीसे धरया करते, उत्ते मिले कोनी मन्ने। मन्ने इसा लागे बाबू ने जगह बदल दी दिखे। जगह की बात कोनी, तेरी नीत बदल गई दिखे। अच्छा। आज ते पहले तेरे ते पीसे दिए कोनी मन्ने? तो इब ना कतरान लाग गई ना। ये फालतू की बात तो करे ना, ठीक है? और तेरा मेरा के होया यो? आज ताई मैंने पीसे नू करी है, ये मेरे हैं, ये तेरे हैं? इब करन लाग रही। अच्छा, इब करन लाग रही। इब ये छोरी ढाल शर्माओ ना, पीसे की बात है, आज नहीं तो कल ल्या दूंगी, ठीक है? कल पक्का? तन्ने मेरे पे भरोसा है ना, तो मैं ल्या दूंगी। अब भरोसा तो मन्ने मेरे ते भी घणा है, पर इब काल ने तू आनाकानी करन लाग गई। के आनाकानी कर दी? आज तक किमे काम की कही, नाटी हूँ के? अरे तो नाटी कोन, तो साफ साफ तू टाइम भी तो खराब करे है काल। टाइम भी तो खराब फिर कह दी काल। तो तन्ने सारा बेरा है, मेरा घर में कितने सदस्य हैं, एक एक निगरानी राखी जा। और भाभी, भाभी तो नू जानेगी, अगर इसने पीसे चाहिए फालतू तो क्यां में चाहिए? और इसा ही मेरा बाबू हो रहा है, बेटा इतना तो किराया भी कोनी लागता, इतनी किताब कोनी आती, ये कोनी होता। ठीक है, एक एक बात का हिसाब देणा पड़े मन्ने। तो तन्ने घर ने यो विश्वास बना राख्या है कि सारे तेरे पे नजर रखें? इतने रुपये ना मेरे घर के देवे कोनी मेरे ते, ठीक सै? मेरा जी जाणे किस तरह ल्याऊं हूँ, तन्ने बेरा है, चोरी करके लाऊं पीसे। सारी समझूं मैं, फिर तू इतनी गुस्सा में क्यों आ रही है? प्यार तै बात कर ले। प्यार तै बात करण जोगी छोड़ी हूँ के तन्ने? आई ने देर ना हो जा, पहली पैसे, तन्ने बूझी मेरे ते, तू ठीक सै के नहीं? पैसे पैसे लागी रहे, तन्ने बेरा है, ये पैर है नीचे तै लेके ऊपर ताई कपड़े किसने दिला रखे हैं? सारे मैं ही दिवा के लाई हूँ तन्ने। तो एहसान जतान लागी के तू? इसे बात का तो डर था मन्ने। अच्छा, अब तन्ने डर भी लागण लाग गया मेरी बात का? पहले तो नू कह दे ले, गिफ्ट है तेरे खातर ले, और फिर तू गिणावे भी है। तो समझा कर, ठीक है, सारे नू ना कहा करे। और मैं तन्ने राजी खुशी कोन पूछदा, फोन करे? कोनी पूछे, पहले तो तन्ने पीसे की लागी रहोगी, प्यार करे बाद में, पहले पीसे चाहिए तन्ने। अरे तो पहली नू भी बूझ यार, ठीक सै के, तबीयत ठीक है के? अरे तू लेट आवे है, इसमें भी नू बूझूं कित रह गई थी, ये चीज कोन दिखे तन्ने, पीसा ही बूझ ली, बात दिख गई। छो ना ठावे, मेरी बात सुन ले प्यार तै, आपां ने मिले घणे दिन हो लिए हैं। रोज तो मिलां हां, कहणा के चाहे है तू? अरे कहणा नू चाहूँ हूँ, यो मिलणा कोई मिलणा है? जड़ै आपां दोनों और किम्मे ना हो, और शांति हो बस थोड़ी सी। अच्छा, यहाँ शांति कोनी, यहाँ भी तो दोनों हैं। हाँ, कड़ै है शांति? चा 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 चा, कदे कोई आवे, कदे कोई आवे, तेरे नू डर सै, कदे कोई देख ना ले। तो डर तो सच्ची लागेगा। हाँ तो ठीक सै, तो काल आऊंगा मैं रात ने मिलण तेरे ते। ठीक है? कित? घर ने थारे, और कित? ना ना, घर ने ठीक कोनी, पिछली बार भी भाभी उठ गई थी। पिछली बार तेरी भाभी उठ गई थी ना, तो गोली हल्की थी, ठीक है? कल ले आऊंगा, थोड़ी ज्यादा एमजी की गोली है। ये तो दो गोली है और माणस घर में चार है। अरे तो मेरी बात कोनी सुनी के, कहूँ ज्यादा एमजी की है। फिर? ये बतेरी सब्जी मिला के दे दिए, और तै ना खा लिए वा सब्जी, कदे मैं आड़ै सीटी मारूं, तै सो जा, फोन भी ना ठावे। ना, हाँ। इसा काम कोनी करूँ मैं, सब्जी खाणे की टाल कर दूंगी। हाँ, या बात बढ़िया। ठीक है, कोढाणा तक आओगा? कोढाणा तक है? पिछली बार कै बजे आया था? तेरा टाइम हो कोई और? ये तो घर ने भी बताणी पड़े सै, पार्टी सार्टी की किमे कहणी पड़े है, अक नू ही थोड़ी ना है। ठीक सै, तो कह दिए। 10:30 एक बजे आ जाऊँ। पागल है के, 10:30 बजे है? 10 बजे तो मेरा भाई आवे, रोटी राटी खा के सोवे है। आणा हो ना तो 12-1 बजे आइए, ठीक सै? 12-1 बजे? अरे इतना कड़ै बैठा रहूंगा मैं? घर तै तो 10 बजे लिकड़ आऊंगा, नू कह के पार्टी में जाऊँ हूँ। मन्ने ना बेरा, और वो भी घणे ही दोस्त हैं, लफंडरी पणे में हांडो जो 12 बजे तो जब कोनी दिखे तन्ने। अच्छा। मेरे लेके नुक्कड़ पे बैठिए, ठीक सै, पर घर ना आइए 12 बजे पीछे। ठीक है, ठीक है, क्यों छो मारी है? ठीक है, ठीक है ना, मैं लेट हूँ, जाऊँ हूँ। हाँ, तो लेट आवे है, फिर तन्ने तावली जाणा है। ठीक है, जा। चाल तो, अड्डे तक तो चलेगा साथ। हाँ, कॉलेज में छोड़ आऊंगा तन्ने। तू सारी बार मेरे धोरै आके बैठ जा, वो बहू के लिए थोड़ा बहुत काम करवा दिया करे। स्याणा, सारा दिन तो काम करूँ सूं, काम, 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 काम। मेरी तो सुण ले, मन्ने 500 रुपये चाहिए घर में। तो इतनी गुस्से में क्यों हो रही है? गुस्सा में, मन्ने देवे भी है कोन्या। ये पिछले हफ्ते तो 5000 रुपये दिए थे तेरे ते, वो कित गए? दे, फिर घर को काम सै, के बेरा कित कित बरत जाए, मैं सारा हिसाब ल्यूं दोनों कने। ए भगवान। हैं? इतनी कमाई कोनी मेरे धोरै, जितनी तू समझे है। सै क्या तो कोनी? और? कमाई कोन्या, कमाई कोन्या। एक कमाई कोनी तेरे कने। एक छोरे पे ले लिया कर। मैं अच्छा ना मांगू छोरा छारा पे। क्यों मांगे कोनी, जाम कोनी राख्या तन्ने? जाम राख्या सै, सब फिर? जाम सै। बवासा ले लेगी, मैं कोन लेऊं। अच्छा, मैं थारे पे मांगूंगी, इतने बैठी सूं। चल ठीक सै, दे दूंगा तन्ने। जी है ना। तो कम से कम नू तो देख्या कर, पीसे कित खर्चो है। दिव्या भी तो ले जाए पीसे, उसने चाहिए पढ़ाई खातर। पर टाबर किस कने मांगे है? वो टाबर किस कने मांगे पीसा, नू बता? मेरे कने मांगे, माँ सूं मैं। थमने कहा कोनी वा। तो देण लाग रे दिव्या ने खर्चा। कित देवे सै? छोरा कने वा लेवे ना, बहू कने वा ले ना। वो मेरी जान खाए जा सै, मम्मी इब किताब ल्याणी सै, इब ड्रेस ल्याणी सै, इब किम्मे ल्याणा सै। उनको ब्याह ठा के न करना की नहीं, पढ़ा दी बतेरी। अरे सुणूं हूँ मैं तेरी सारी बात, पढ़ाई इसकी एक साल की और रह रही है। और रहगी बात, वो बालक देखां ढंग का, कितना खर्चा ला रखा है इस पे, नौकरी वाला बालक देखांगे, अर या भी नौकरी लाग जाएगी। मैं कित मना कर रही हूँ नौकरी लगाण तै? नौकरी खातर तो पढ़ाण लाग रहे हाँ। तो उसे खातर तो मैं कहण लाग रहा हूँ, कोई लागे लुगे बालक देखां, छोरी भी नौकरी लाग जाएगी। ठीक सै, लाग जाएगी तो। और खर्चे खातर चिंता ना करया कर तू, गेली पड़ी रहेगी 24 घंटे, 500 दे दे, 1000 दे दे, एक बार दे दे 2000 कट्ठे। हाँ। कितने दिन चला लेगी? दे दे। दे दूंगा, बस राजी है? हाँ। अरे एक बात बता, तेरी इतनी उम्र हो रही है, तने किस बात की चिंता है? छोरा अपना कमाण लाग रहा, बहू इतनी बढ़िया आ रही, सेवा करण लाग रही तेरी, 2-2 मिनट में तेरे ताईं सामान ल्यागी दे सै। चिंता राखणी पड़े सै, नू घर ना चाले। चिंता में तो अपनी सारी उम्र लिकड़ गई, ईब किस बात की चिंता है? छोरा अपना कमाण लाग रहा, दाल रोटी बढ़िया चाल रही है, और मंदिर में जाया कर, सत्संग करया कर, भगवान का नाम लिया कर। मंदिर में जाण तो लाग रही, दोनों टेम जा सूं। ठीक सै, भगवान का नाम लेण में फायदा है इब तो। स्याणा ही मंदिर में बैठी रहूं के? माँ, बाबू। ले बेटा, चाली आई। ले बेटा, ले ले चा, सूनी बैठी है। ठीक हो, मंदिर में चली जाया कर। मंदिर में जा तो आई बाबू, माँ। ए बेटा, बेरा ना कित जाके आवे और कित नहीं जाके आवे सै। मंदिर में तो आई सूं बेटी। ठीक सै, आई तो। रोटी बना ली थी बेटा? हाँ, रोटी बना ली थी बाबू। ठीक सै। ले दो रोटी, पाछे खाओगे। पहला चाय पीवांगे। चाय पी लां बेटा, इब घंटा ही पाछू। ठीक। दे बहू आगे तै आगे काम तैयार रखे सारा। ठीक सै, हाँ। तो मैं कद कहूँ, कौन रख। इतनी सेवा करण लाग रही सै, भगवान आगी। बेटा, तेरी माँ ने समझाया कर, या फालतू की चिंता करी जा है। बाबू, ये बूढ़ा दिमाग हो रहा है, टेंशन लेके बैठेगी। अर मन्ने तो कई बार समझा ली, माँ, इतनी चिंता ना करया कर। अर माँ, सुनीता के तो गीता का बुलावा आया था, न्यू कह री तेरी माँ ने कह दिए। के कहती? न्यू बोली, गीता में आ जाओगी। चली जाऊंगी बेटी। अर मेरे ते भी कहवे थी, मखा मैं तो कोनी आण पाऊँ, मेरी माँ आ जाएगी। जाया करें बेटी, बहू बेटी भी चालनी पड़े। ना माँ, मन्ने तो शर्म आवे, तने बेरा। नाचे कूदेंगी, देखिए तमाशे। चली जाइए बेटा, के आड़ सै, आ जाए मेरा पटार बेटा। ठीक सै, थम कहो सो तो माँ बाबू तो मैं भी चाल पड़ूँ। और? आज शाम ने चालना माँ, ठीक है? ठीक सै। ले जाइए बोड़िया ने। ले जाएगी। हाँ। मैं कद नाटूं सूं। और के? ठीक सै माँ, मैं इतने झाड़ू पोछा और कर ले। कर ले बेटा। कर ले बेटा। ताती बड़ा सै। पी ले ताती ताती, आराम आ जाएगा। नो दे मेरी आसन कोनी। हेलो। हाँ संध्या। दिव्या? बढ़िया। आई? हाँ, बोली। एक मिनट। के तो पढ़ ले अर के फोन पे बात कर ले। भाभी, तन्ने सारा बेरा है, बेशक कॉलेज टाइम में तो फोन आ ही जाया करे। या तो है, मैं भी पढ़ा करती कॉलेज में, जब भी न्यू आया करते। बस तो, चल ठीक है, मैं बाद में करूँगी। मेरी माँ भी परेशान हो जाया करती मेरे ते, न्यू कहती, "टाइम पे खा तो लिया कर।" अच्छा। अच्छा ले, कॉफी बना के ले आई उधर। भाभी, इतना ख्याल रखना छोड़ दे। पी, पी ले। अर कम तै कम पढ़ाई पर ध्यान रख, तन्ने बेरा तेरे पेपर हैं अगले महीने। सब भाभी, पढ़ाई पर पूरा ध्यान, चिंता ना करे। अच्छा, सब्जी क्या की बनाऊँ, न्यू बता धरती। सब्जी तेरा जी करे जो बना ले, बाकी मैं तो रोटी खाऊंगी। क्यों? ना। क्या तै? मेरे खातर आलू के दो पराठे बना दिए। परांठे बना दूँ? ठीक है। अच्छा सुन। हाँ। मैं बाजार में जाकर आई थी, तने वो फेशियल नहीं मंगाया था? हाँ, हाँ। वो ले दिया है मैंने। अच्छा, फिर तो भाभी पैंट भी ले आई होगी मेरी। हाँ, वो पैंट भी ले दी और दो जोड़ी और फालतू ले दी मन्ने। अच्छा, यो काम तो तने बढ़िया कर। हाँ, बढ़िया तो काम करे दिया मन्ने धरती। और मेरी बात सुन, मैं रोटी सब्जी बनाऊँ हूँ, मम्मी पापा की बाट देखे हैं, तू भी खा के और फिर पढ़ लिए, ठीक है? ठीक सै भाभी, तेरी सारी बात ठीक है, पर एक काम कर दे मेरा। हाँ। मेरी प्रैक्टिकल आ रही है, बाबू कने पीसे मांगते ठीक भी कोनी लागू ना भाई कने। तू मेरी प्यारी भाभी है, मेरा प्रैक्टिकल का पीसा दे दी मेरे ते। अच्छा, बाबू नाटे तने पैसा बाबू खातर? नाटे तो कोनी, पर ठीक कोनी लागे। फिर बाबू, हाँ। चल बाबू मतलब आके के चाहे तेरे होते मैं बाबू धोरे मांगू। अच्छा ठीक सै, मैं दे दूँ तेरे भाई पर लेके, ठीक है? हाँ। मैं रोटी सब्जी बना लूँ। दे दियो, सुबह कॉलेज जाऊँ। हाँ ठीक है, दे दे। चल ठीक। बस, प्रैक्टिकल नाम से कुछ ही थोड़ा ले लूँगी, कुछ मन्ने दिखाने पड़ेंगे बाबू के पर्स में तै। जब जाके दीपक को पूरे पैसे करने पड़ेंगे ना, उसका पीसे ना दूंगी, वो मुंह बना के बैठ जाओगा, उसने भी काम है। फिर मैं इतना धन कित ले जाकर जोड़ेगी? मांगूंगी ना उतने ही पकड़ाओगी, नू नहीं ले 3-4 हजार की फालतू दे दे, 1000-1200 ना। जितने पीसे मांगेगी तो ठीक, अगर जब ना मांगू ना, बिना मांगे तो मेरे हिसाब तै मन्ने ये रोटी का लाभ ना दे मन्ने किम्मे भी। महारानी आज भी लेट है। कोई ना भाई, बाट देखनी पड़ेगी, पीसा देगी आज तो। कितने दिन में तो यो दिन आया है, काल देऊँ, परसों देऊँ, आज पीसे कोनी मिले। आ जान दे, देख ले थोड़ी हाण और बाट। के करया जा भाई। वेलकम जी, वेलकम। हाँ, चला वेलकम लग रही। मेरा कितना जी घबरा रहा है मेरा। क्यों जी, क्यों घबरा रहा है? तू पकड़ पहले ये पकड़, जी क्यों घबरा रहा है? 2-4 हजार हो ना, 10,000 तक की माफ हो जाए। तन्ने बेरा पूरे 1.5 लाख रुपये है, नू के नू लिया मैं तन्ने। तो ठीक सै, तो लेट आना बंद कोनी करे ना? अच्छा, तन्ने लेट क्यों दिखे, तेरा काम बन गया, वो कोनी दिखदा। पर तो इस खातर तो मैं तेरा रकम लेकर तन्ने बेरा भाभी बैग में टिफिन भी रख दे, सौ बात देखनी पड़े मन्ने, कद बैग ना छेड़ ले मेरा। तो घबरावै क्यों है, किसे गैर तै थोड़ी दिए हैं। हाँ, या बात भी सही है, गैर तै थोड़ी ना दिए। और के काम करेगा तू इनते? अरे बावली, इनते मैं खुद का बिजनेस शुरू करूंगा, फिर ब्याह कोनी करना के आपां ने? हाँ, ब्याह तो करांगा, पर नू देख रकम कितनी बड़ी है। अरे तो बड्डा कारोबार शुरू करने खातर बड्डी रकम लागदी होगी, आगे तन्ने सुख कोनी पाना के? नहीं फिर नू कहीं दुखी राख दी मैं तो। दुखी वाली बात कोनी, जाते तो मैं तन्ने पीसे ला के देऊँ हूँ, बस तू कामयाब हो जा और फिर तावड़ी मेरे घर आकर रिश्ता मांग ली मेरे बाबू ते। अरे तो याए मैं चाहूँ हूँ, तै बेरा ना क्यां तै घबराए जा है। घबरा नू रही हूँ, अब बाबू मान ले, पीसे आज नहीं तो कल बूझेगा, और किमे नहीं। और तन्ने बेरा है, मैं अपनी भाभी तै नू बोली, मन्ने प्रैक्टिकल के पीसे चाहिए, फिर भाभी नू कह दी, पीसे तो इसने मैं देती रहूँ, इतनी बड़ी रकम गई कड़े। पर तो उन्ने नू थोड़ी बेरा तन्ने ली है, घर में चोरी कोनी हो सकती के? सही कहा है, चोरी कोनी हो सकती के, उन्ने चेत भी कोनी रहे, नींद की गोली देते देते कितने दिन हो गए, बेरा है। अरे तो कोई ना, इब टेंशन ना ले, और हंसदी रहा कर, या घबराहट तेरे चेहरे पर अच्छी ना लागती। अच्छा, तन्ने बात आवे है, ये रोज का रात का मिलना छोड़ दे, तावली सी ब्याह कर ले। अरे जल्दी ब्याह करांगे, एक बार पायां पे तो खड़ा हो जाऊं। ठीक सै तो, इब जा तू। कित जाऊं? चल तन्ने उड़े ती छोड़ दूंगा। ना ना, मैं घर ने जाऊंगी सीधी। अच्छा। सारा बेरा आज कॉलेज कोनी लागा और मेरी भाभी पढ़ी लिखी है, अनपढ़ कोनी वा। तो उन्ने बताओ अरे। बता के आई हूँ मैं, मगर मेरी प्रैक्टिकल देनी है मन्ने, उस बहाने ताई तेरा 1.5 लाख रुपया लेकर ना। पर देख, समझ जिए, बस बता दिए तेरे ताई। अरे तो टेंशन ना ले। टेंशन ना है, तू है तो ठीक है। ठीक है, बाय। ध्यान रखिए आपका। हाँ, ठीक है। माँ। हाँ बेटी। मेरा बाबू कित गया? बाहर न जा रहा सै, बेरा ना कित गया सै। आए माँ, 9 बज गए और इतनी बारी उठी सूं, इब भी नींद आवे मन्ने तो। इब भी नींद आवे? और? हाय, मन्ने भी जागवारी आई सै आज तो। बेरा ना माँ, के हो रहा? मैं सुबेरे उठ लिया करदी रोज 4 बजे, आज मन्ने भी ना आई। बता, 9 बज रहे सैं। ले माँ, घर का सारा काम पड़ा है, मैं तो काम करूँ हूँ। डांगरां तो संभाल आई होगी, पर तू क्यूकर संभाल के आओगी? बाबू तो संभाल आया होगा। के बेरा बेटी, कित जा रहा सै तेरा बाबू? बेरा ना माँ, बाबू भी कित चल जा सै। ठीक सै, ले मैं काम करूँ सूं घर का। कर ले बेटी। के बेरा के हो गयो इस घर में, तो सब नै नींद आवे सै, सब वारी उठे सैं, आज के हो गयो इसो? देख, सुत्ती ए पड़ी है। माँ। आ गई बेटा? आ गई। कॉलेज में तो? और कित गई थी? कॉलेज में ही गई थी। हाँ, 1 बज गए, बेरा है कॉलेज में तो। तन्ने क्यों बेरा चले, सारा दिन सुत्ती रहे। के करूँ बेटी, नींद घणी आवे सै। हाँ, या बात भी ठीक सै माँ। सारा दिन घर का काम करे, खेत क्यार का, डांगरां का, तो नींद तो आवेगी। और मेरे पे के काम हो सै बेटी, थक ज्या सूं मैं। हाँ, तो तड़के तो, इब तो खड़ी हो ले। तड़के भी थने सुत्ते नै छोड़ के गई थी मैं। उठी देखूं मैं, कई दिन हो गए उठत थमा थी कोनी, फिर मैं नू सोचा, मैं कह ले, सारा दिन काम करे है, नींद तो आई जाया करे। खाट पे बैठी ना, नींद आई ना मन्ने तो। ना तो बस तो आलकस में दे ही आ रही है, इतना सोणा ठीक कोनी माँ। और के कहूँ थी, कॉलेज में तो आई है, तावली नू आ गई मैं, प्रैक्टिकल थी आज मेरी। अच्छा। भाभी ताई बता के गई थी मैं, प्रैक्टिकल है मेरी। जय कर ले गई थी साथ में? ना, ना, जब तो मैंने कोई नहीं जगाया नहीं, और दिन तो मैं जगा दिया करूँ भाभी ने भी। आज मैंने नू कोनी जगाई, मेरी प्रैक्टिकल थी, मैं रोटी राटी ले जानी टाल करूँ ना, मैं खा के गई। बस एक गिलास दूध पिया और चली गई। मैं की वाया बाद बना ली होगी तो। एक देख ले, बना ली हो तो, मैंने तो ना खाई सै इबे। क्यों? सुत्ती पड़ी थी मैं, वा के बूझे सै सुत्ती ने। क्यों ना बूझे माँ, नू ना कह देगी भाभी की, भाभी बहुत बढ़िया है। एक बार टोक जाएगी, "खा ले मम्मी रोटी", मैं कदू खाऊं सूं, फिर नींद आ गई मन्ने तो। तो फिर रिश्तेदार आ रहे थे, वो लेके थाली थारी गैल गैल डोले, एक बार कह दी ठीक सै, अपना घर है, घाल और खाओ। ए नू तो देख ले, माँ ने रोटी खाई सै के नी, गोलियां खा घायल हो ज्या सै, गोली गाली लेंदी रहूं सूं। क्यां की गोली लेण लाग गी तू? ये तो गोड्डा में दर्द ओ, है। ये तेरी बीपी की और गोड्डा दर्द की नू ही गोली चाली जागी। तन्ने चेत तो कोनी रही जावे, सारी हाण दर्द होगा थोड़ा सा जब ये गोली लेके बैठ जाए। गोली सै सहारा बुढ़ापा में, और के सै? के सै? डॉक्टर कह सै रोज गोली लेणी सै बीपी की। अच्छा, तू कह तो मौसी के जा आऊं अक ना? के सै मौसी का? के सै मौसी का? कुछ भी नहीं, अब कॉलेज की 2-3 दिन की छुट्टी है। देख ले उसने बहू ने के करा सै, रोटी राटी खा के फिर जाइए, बिना खाए ना जाइए। ना पो राखी हो तो पो ले बेटी। मतलब चली जावां, बाबू ने कह के जाऊं? बाबू ने कह के जाइए। वो कह देगा, तन्ने बूझ के गई, मन्ने नहीं कह के गई। वो तो पहले कह, तन्ने बिगाड़ राखी तेरी छोरी। वो नहीं है, हाँ। कह तो सही। इतनी होड़ लेणी बेटी की भी ठीक कोनी। होड़ कित ल्यूं सूं मैं? डट आऊंगी माँ 2-4 दिन। डट तो आ बेटी 2-4 दिन, कोई बात कोनी, फिर जमानो खराब सै, ध्यान तै रहिए। ठीक सै बेटी। ठीक सै माँ, तू इसी बात मत करया कर मेरी गैल, ठीक है? जमाना की फिक्र अपनी, अपना खुद का बालक ठीक होना चाहिए। फिर फाइनल होने जा रही है, आज तक कोई शिकायत नहीं आई। मौसी के 2 दिन डट आऊंगी, उसमें शिकायत सै। डर तो सच्ची लागे सै बेटी, बेटी की माँ होणा हंसी खेल कोन्या। मतलब माँ, तू वा बात कहनी चाहवे, न्यू के बेटी गाम राम ने भारी हो जा, माँ बाप ने कोनी। हाँ बेटा, जिब्बे तो। चिंता ना करया कर, तेरी बेटी इसा कोई काम ना करे, और जिसी कोई बात भी होई तो मैं थमने पहले बताऊंगी। हाँ, गुड। ठीक सै। हैं, के चक्कर है, दो शब्द इंग्लिश के सीख लिए है ना? ठीक सै, उन्हें भी कह दिया कर, गुड गुड बोले तो मन्ने भी कदे सुबह उठ के मन्ने जगा के नू कह दिया कर, गुड मॉर्निंग। हाँ। बोल लिया करे एक आधे अक्षर। और बाबू कड़े है? बाबू बाहर ने जा रहे सै। बेरा ना माँ, कदी आलू बाहर ने जा रहा सै, फिर पढ़ाई करूं मैं, फिर मेरा टाइम हो जाए, मैं भी सो जाऊं। बाबू फिर 2-3 दिन हो मन्ने बाबू तै मिल्या, शकल भी देखे इसी लाग जाण मुद्दत होगी हो। आ जाएगा, किते ताश खेलता होगा बाहर। ताश खेलता बाहर ना, ऊपर है? बाहर ना। पक्की बात है? इसा बेरा तम सुत्ती थी, वो ऊपर पाओगा। देखा ऊपर जाके। ठीक सै। मेरा मन तो कोनी माने घालण ने, फिर के करूं, जवान बालक सै ले, स्याणी सै, चली जागी, तो बाप घालेगा तो चली जाएगी, मेरा तो मन नहीं करेगा। आ लिए? ना, पंचायत में बैठा हूँ। आ लिया। मजाक करण की आदत कोनी जा ना। तो मजाक के करण लाग रही तू, जब आ लिया थी? बधाई जागा, न्यू कहे जागा। हाँ, मुझे ना बधाई जागा। हाँ, बता के कहती, की डाल छोरी न्यू कह सै मौसी के जाएंगी। मौसी के जाएंगी? दिमाग खराब हो रहा तेरा। अरे तेरी बाहण के गाम का माहौल का बेरा है ना तने, और गाम की भी छोड़ी जा, उस गाम के बालक बड़े कपूत सै। रहण दे कपूत, अपने तो बालक सही सै ना, अपने बालकां पै आपां ने भरोसा होना चाहिए। अरे भरोसा तो है, लेकिन आजकल के बालकां बेरा किस टाइम हवा पानी बदल जा। किसी का कोनी बेरा जी, कद के हो जा। देखदी कोनी के दुनिया का माहौल के हो रहा है। अपनी औलाद पर तने भरोसा कोनी के? तेरे समझ में कोई बात तो आवे कोनी, वो छोरी ने बोल। बोलूं हूँ। दिव्या, तेरा पापा बोला है। आई माँ। आ जा। आ लिया बाबू। आ लिया बेटा, के कहे तू तेरी माँ आगे? के कहूँ हूँ? ये न्यू कहे, मेरी बाहण के जागी। बाबू, जा आण दे, 2-1 दिन मौसी के डट आऊं, छुट्टी है मेरी। बेटा, अपना घर भला होया करे, हैं? के कहना चाहो बाबू, इस चीज ने मैं भी समझूं, बालक कोनी रह रही। अरे बालक तो कोनी रही बेटा, माँ बाप खातर तो हमेशा बालक ही रहे हैं बालक। अच्छा, वो बात भी तेरी ठीक सै, पर न्यू बता, अब 2 दिन डट आऊंगी मौसी के, उसका अब जी लाग जाओगा। कई बार फोन आ लिया, खूब कवे है, और देख वो निशा कितनी बार कवे, आ जाए, आ जाए, अपना कोनी डट के गई थी वो पीछा ने। डटकी तो गई थी बेटा। ठीक है बेटा, ना माने तो जा आ, लेकिन घर घर में रहिए बेटा, बेटाइम गाम में ना हांडिए। ठीक सै बेटी, जाओ तो तेरे बापू की बात का ध्यान रखिए, के कही है। ठीक है माँ, मैं ध्यान रखूंगी, चिंता ना करे। ठीक सै बाबू। ठीक है बेटा। अब बुला लूं राकेश ने? बुला ले, बुला ले, जा आ, तू ये मानना है मेरी। और फिर सुन, वो आओगा ठेठ घर लेने, इसतै अच्छा है मैं बस में बैठ के मैं ही चली जाऊं। देख, उसको तेल ना बळ जाए बाइक का। और? उरे न लेना होगो। कोई बात नहीं, और छोरी ने पीसे दे दिए किमे, सुना है क्या? तन्ने कहूँ मैं। धरे सै ना। कोनी मेरे कन पीसे। ये काल परसों दिए थे, वे ले रही होगी। फिर बतान लग रही, प्रैक्टिकल थी। वो किसी जेब में धरे सै इब्बे, किसी बात करने ला रही है? तो आप दे। दे दिए, और धरे मेरे जेब में। दे दूंगी। हाँ, 500 रुपये दे दी छोरी ने। बस बाबू, 500? बेटा, 100 रुपये किराया लगा, आण जाण का 400 तने बतेरे, और तेरी मौसी के घर ने के लेना तने? फिर उत मौसी कन मांगूंगी, मन्ने पीसे चाहिएंगे तो। तो कितने ले जाने हैं? कम से कम दो एक हजार। अरे बर्गर बर्गर खाण की टाल कर दिया कर, खर्चण के रुपये। बर्गर कोनी खांदी मैं, बर्गर पेट खराब हो जाएगा। बर्गर सी पाऊं। पेट ए, मन्ने तो किते बर्गर खाए ने, मन्ने रात टिंडी का घी खाया है। टिंडी का घी। म्हारे टाइम में थे कोनी ये बर्गर बर्गर, ये चाउमीन चौमीन। टिंडी का घी खा कर ना। हाँ, ये पिंडी हो रहे, हाँ। अच्छा, न्यू कर। हाँ। 2000 नहीं, 1000 रुपये ले जाइए। 2000 सै मेरे जेब में, 1000 रख लिए, कदे सारे काढ ले जाया। ठीक है बाबू। के करेगी 1000 का? आज शाम नै जा रही मैं, ठीक है? ठीक सै, चले जाइए बेटा। अरे दे दिए 1000 रुपये, तू भी कभी। और घणी लाडली सै, इसने तो देवेगा। कोई बात नहीं, बड़का हाथ रे कमावां हां। दे दे। अरे इसका भाई कमाण लाग रहा खूब। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, our new करै, रोटी बन गई हो तो घलवा ले जा बोहड़ी आपां। घलवाऊं। जमा सूनी बैठी रहेगी, जमा बेरा ना कित दिमाग जा रहा है इसका तो। घलवाऊं सूं, तो 2 मिनट तो बैठण दे। कै बज गए? 12। हाँ, सब दिन पड़ी रह्या कर खाट में, काम तो किमे सै नहीं तने। आप इतनी जल्दी क्यूकर आ गए? कित तै आ लिया, नींदां में बावली हो रही है तू तो। आज गया नहीं, छुट्टी नहीं आज? अच्छा, आपकी छुट्टी है क्या आज की? मन्ने तो बेरा ही ना था। ना तन्ने क्यों बेरा लागेगा, सारी हाण घली रह खाट में। तो के करूं, नींद ए घणी आवै है, मैं जानबूझ के थोड़ी सोऊं हूँ। क्यों, हमने नहीं आवै नींद? हम भी तो करते होंगे काम किमे। तो फिर आपने नींद ना आती, इसमें मेरी क्या गलती है? मन्ने आवै तो मैं सो जाऊं। हाँ सही है, सोवेगी, चिंता तो किमे सै नहीं, पूरे सौ ढाल की चिंता रहे दिमाग में। इब आपने के चिंता होगी? ना तन्ने के बेरा के चिंता होगी, दिखे नहीं तन्ने? बस दिव्या की ए बात दिखे है ना, ब्याहणी सै, ब्याहणी है, या ए बात आगे पाछे ठा ल्यो, कोई रिश्ता देख के ब्याह द्यो। बावली हो रही सै के तू, न्यूए थोड़ी धक्के मार दे छोरी के। हाँ, मैं कित कहूँ सूं धक्के मारण की, कोई सुथरा सा रिश्ता देख के ब्याह दे। तो करांगे, तसल्ली तै होया करे सारे काम। सारे हाण न्यू ए करो, है ना? समझा दे तेरे भाई ने। के समझा दूं, तुम इकट्ठे होए ना और चूहा बिल्ली की ढाल एक दूसरे ने खाण भाजो हो। प्यार तै बतला लिया करो। दिव्या, खाण की बात कोनी, सौ ढाल की टेंशन हो आदमी ने। बेरा मन्ने के टेंशन है, सारी सुन रही थी मैं, जोर जोर से चिल्लाण लग रहे, मैं भाभी कने आवे थी। समझाऊंगा तेरी भाभी ने, इसका किमे अक्कल लाग जा। अच्छा, मेरा अक्कल लाग जाए? मन्ने कर के दिया इस घर में, न्यू तो बता दे। काम ना करती के टेम पे? ठावे, छो ना ठावे। मैं सुबह फिर चली गई थी, सुत्ती नै छोड़ के गई थी। और रही बात मेरे ब्याह की, एक बार दोबारा कह रही, मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, नहीं करना। ले कर ले ब्याह। दिव्या, तन्ने नहीं बेरा, गांव वाले किसे होया करें। कोई नाम टेकेगा, किमे सौ बात निकलेंगी। भाई, गांव वाले बता देता कहने की। दिव्या, या बात तेरा भाई ठीक कहवै सै, दिन रात टेंशन रहवै तेरे भाई के तेरी। फिर भाभी, भाई की टेंशन के चक्कर में अपनी पढ़ाई छोड़ दूं के? या के बावली बात करे दिव्या, इतनी बड़ी बात कह दी तने, तेरे भाई के टेंशन ना होगी तेरी, और किसका होगी? और तेरी उम्र का तो लिहाज देख तू, ब्याहनी तो सै एक ना एक दिन। सही कहा है, जब ब्याहनी है तो मेरे ते भी बूझ लो, भाभी तू तो बूझ सके। अच्छा, आज के टाइम पे बाळकां पै न्यू पूछा करे के तेरा ब्याह कर दिया, आप ए दिख्या करे माँ बापां ने, भाई भाभियां ने। ये जमाना ना बेरा कित तै कित जा लिया, न्यू भी बूझ लिया करे बे तने कोई पसंद कर रखा है, हाँ अक ना। हालांकि मैंने कोई पसंद कोनी कर रखा, तो लेकिन पूछ तो सके हैं। हमने इतना तो भरोसा सै तेरे पे, इसे लखण तने कोन्या सीखे। हाँ, तो बस या ए बात कहूँ। तो फिर रिश्ता तो देखांगे, 1-2 साल रिश्ता देखण में, पक्का करण में भी टेम लगेगा। तेरे भाई के दिन रात चिंता रहे तेरी। भाई, इस चिंता ने त्याग दे, ठीक सै? अभी ब्याह ना करना मैंने, मेरी पढ़ाई कंप्लीट हो जाओगी और 3 साल की है, उसके बाद ब्याह करती हूँ। दिव्या, तन्ने नहीं बेरा, और थोड़ी देर पहले फिर भी कही थी मन्ने, बहुत सोचना पड़ा है। तो क्यों सोचा करे इतनी? बाहर भीतर की तो देखनी पड़े सै दिव्या तेरे भाई ने। ठीक सै। अच्छा, मैं जो बात बताण आई थी, थम वा बात सुण। थारी रामायण सुण के थारे कन तो रोज याए बात रहे। जद तो मैं तेरे धोरे जल्दी से बैठूं कोन्या, अर ना भाई कने। ठीक सै दिव्या। देखी ना, थारा फिकर बनी ना। ठीक सै, तू इतनी चिंता ना करे, तू कहेगी उस तरह कर लेंगे। हाँ, या बात, या मेरे पक्का भाई वाली बात कह दी इसने। सै कि नहीं? होया करे भाण भाई की बॉन्डिंग। हाँ, ये तो कहो होएगी, या चली जाओगी, फिर मेरी गेल माथा मारण लाग जाओगी इसके ब्याह के चक्कर में। इसका आगे न्यू बदल ना जा। भाभी, ना कहे। अच्छा, मैं न्यू कहण आई थी, मैं मौसी के जाके आऊँ 2-4 दिन। मौसी के जाके आओगे? के बात है एकदम? छुट्टी है मेरी कॉलेज की। तो फिर छुट्टी है तो घर में रह आराम तै। फिर 2 दिन डटी घर में भी तो रहा कर दिव्या। अपने भी तो डटण आई थी मौसी वाली छोरी, जब अपन वा डटण आई थी, तो घर में कितने दिन डटे है? डेली कॉलेज में जाओ है, सुबेरे जाओ, शाम ने आओ, कदे म्हारे धोरे भी रुक जाया कर। अब मैं 2 दिन डट आऊं, फिर तम मेरा ब्याह कर दोगा, ब्याह पीछे फिर ना अगला भेज्या कि ना भेज्या। दिव्या, तन्ने ब्याह खातर भी टाल करवा दी। हम भाई ले कोनी करांगे इब्बे, पर तू हर किते तैयार हो ले है। तन्ने बूझी है म्हारे तै? मैं भी तो तेरे तै बड्डा होगा, किमे तो फर्ज होगा मेरा भी। अर दिव्या, बाबू ने बाहर भीतर का किमे ज्ञान कोनी, मैं घूमूं सारी दुनिया में, मन्ने बेरा किसे लोग हैं। ठीक कह सै दिव्या तेरा भाई, बाबू तो इब भारी बीमारी भी रहण लग गया अर घर तै बाहर कड़े जावै है। सही कहा है, बाबू ने वे सफेद बाल ना धूप में करवा रखे हैं। तो दिव्या, वो टेम अलग था अर आज का टेम अलग सै। मतलब पहले टेम में तो छोरी कपड़े भी ना पहरया करदी, अर आज के टेम पे सब किमे लत्ते पहरे सै। कोई कित्ते चली जा, कोई कित्ते चली जा। तू तो इसी कोन्या, लेकिन वा देख परले पाने की छोरी कॉलेज का नाम लेके के किन छोरे गेली हांडती पावै है। भाभी, किसी दूसरे की रामायण तो लेकर बैठे ना। मैं बस या बताण आई हूँ थारे तै कि मैंने बाबू तै बूझ ली, मैं 2 दिन मौसी कै डट कै आऊंगी, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै दिव्या, जाया, जिद्दी ना करते हम, लेकिन घर में भी तो रहना चाहिए थोड़े बहुत दिन। भाभी, आया बाद घर नहीं रहूंगी, प्रैक्टिकल खत्म होगी, 2 दिन डट आऊं मैं, फिर यहीं रहूंगी, ठीक सै? ठीक सै दिव्या, तेरी यह भी इच्छा पूरी कर दें। जाया। देख लिया, मेरी गेली माथा मारी जा है, ब्याह ना करे, ब्याह ना करे, ब्याह ना करे, इब नाटगी ना। के करूं दुशानी, मेरे समझ में ना आती। बाबू ने कहूं तो वो छो होवे है, अर माँ ते कहूं तो माँ उस तरह नहीं बोले किमे। अर या तो कदे मेरी माने ही कोनी, तने बेरा है ना। सारी छूट दे रखी है, एक दिन भी घर में कोनी रहे। अर फिर भी एक बार देख, थोड़ी सी बोली थी मैं, सर पै आई है। ठीक सै, कोई ना, तू चिंता ना करे, न्यू चाल्या करे। चिंता ना करे, आप मेरे चिंता करते हो। कदे देखो घूम फिर के बैठ के न्यू कह दोगे, "दिव्या ब्याहणी है, दिव्या ब्याहणी है।" ये बूझ लियो सुथरी ढाल, मेरी गैल तो मत लड़्या करो। ठीक सै भागवान, कोनी लड़ूंगा आगे तै, ध्यान रखूंगा। हाँ, अर मेरी बात सुन, मैं तो भूल गया था दिव्या के चक्कर में, वे तेरे तै पीसे दिए थे ना, वे पीसे लेके दे, उस बाणिया का हिसाब करके आणा है। कौन से रुपये? वे तो मन्ने दिव्या तै दे दिए, प्रैक्टिकल खातर मांगे थी, बेरा ना कॉलेज की फीस खातर मांगे थी, मेरे तो ध्यान भी कोनी। अरे किसे पीसे? परसों लेके दिए थे ना तेरे तै। ले, अर जब भी न्यू कह दे, दिव्या तै दे दिए, दिव्या तै दे दिए, किमे हिसाब भी राख लिया करे। हाँ, इब मेरे पै छो मारण लाग जा, अगली मांगेगी तो देणे पड़ेंगे रुपये। सही है, तने किमे हिसाब तो करणा आवे नहीं। तो मत दिया कर ना मन्ने रुपये, खुद हिसाब कर लिया कर। घर में किस तरह बरतना है, के करना है, कुछ हिसाब किताब नहीं तेरे। फिर मेरी गेली माथा मारण लग गया ना। माथा के मारना, सही कहूँ हूँ, इसमें भी तने बुरा लग गया है के बे? तो मैं गलत बरतूं के? अक मैं मेरे घर ने दे के आऊं सूं, तेरी ए बेबे रुपये लेके जांदी होगी पढ़ाई खातर। ठीक सै, our new गुस्सा में ना आवे, समझ लिया कर किमे बातां ने। भाई रे, उरे आइए एक बार। जा इब। किमे बस हिसाब किताब, हिसाब किताब, अगली रुपये ले जाए मेरे धोरै, इसमें मेरा के खोट सै? आगे तो मैं हिसाब रखूं ही कोनी, खुद ए बरत, के तेरी माँ संभालेगी। आशू, आशू ए। हाँ बाबू। बेटा, के करे है? किमे ना। बेटा, तेरी माँ की ज्यादा तबीयत खराब हो रही है और अलमारी में पीसे बताए उसने। और साइड से पीसे लाई दे हमने। के हो गया बाबू इसा? बेटा, ज्यादा तबीयत खराब हो रही है, डॉक्टर ने बुखार ही तो हो रहा था, डॉक्टर कै आप लेके गए जब। बुखार तो हो रहा था बेटा, और एक बता दिया डॉक्टर तो मेरे समझ में कोनी आई कौन सी बीमारी। एडमिट कर ली के? एडमिट कर ली बेटा। फिर तो बाबू मन्ने भी चालना पड़ेगा, माँ की घणी तबीयत खराब है तो। बेटा, एक बार पीसे लिया तू, फिर काढ के अलमारी में धरे सैं। ठीक है, मैं ले हाँ, सारे ले आइए। देख के लड़ाई लागी म्हारी। फिर बात बनेगी। ना तो अलमारी में रखी अर ना दराज में, बेरा ना किधर राखी सै। मन्ने तो सारी जगह टोह ली है। ल्या, मैं तो बाबू ने कहूँ सूं, रपिये कोनी पाए। बाबू, रपिये तो कोनी पाए। रपिये कोनी पाए? रपिये कित गए बेटा? बेरा ना बाबू, मन्ने तो अलमारी भी चेक कर ली अर दराज भी चेक कर लिया। तो तेरी माँ ने तो अलमारी में बताए थे बेटा। बाबू, मन्ने नहीं बेरा रपिये कित सै। थारे बेटे तै बूझ लो, कित सै वो। सुणे है के? सुणो। बुलाओ ना, जल्दी बुला बेटा। वे भी बाप तो थोड़ी देर पहले आए थे, बोले माँ डॉक्टर चेकअप करण लाग रहा है इतना। पीसे के खा गया बेटा? बेरा ना बाबू, मन्ने तो उसते भी जिकरा कोनी करया आया पीछे, ना उसने मेरे तै कही रपिये चाहिए हैं। राहुल! बाबू, थारा बेटा भी थारे तै पहला ही अस्पताल में आया था, उन्ने तो रपियां का जिकरा ना करया, वो तो बोले माँ के टेस्ट होण लाग रहे हैं, मैं इतने रोटी खा के चला जाऊं। के बात सै बाबू, एकदम इतने रपिये चाहगे, इतनी बड्डी बीमारी तो ना थी माँ के। ए बेटा, उसके कोई दवाई रिएक्शन कर गी। बैठ बेटा, दवाई रिएक्शन कर गी तेरी माँ के। कोई नींद की गोली लिया करती तेरी माँ? ना ना बाबू, माँ तो दवाई लिया ही ना करती नींद की कद्दे भी। के बात होगी बाबू, के खबर ले आया? चलो इस बात ने छोड़ो बेटा, पीसे मैं किते और पे लेके जाऊं अस्पताल में। के खबर ले आया? माँ का बुखार ही तो हो रहा था, आप लेके गए थे माँ ने, इब न्यू कह रपिये चाहिए हैं। एकदम के इतनी बड्डी बीमारी होगी बाबू, मैं भी अस्पताल में चालूंगी। डॉक्टर नै बुलावांगे, 50,000 रुपये जमा करवा दो पहले। इसका है बीमारी कोई अंदर नहीं। इसी के बीमारी आ गई बाबू? न्यू कह नींद की गोली लेवे है। ना बाबू, इसी तो किमे बात कोनी। अरे बेटा, डॉक्टर नै बेरा, आप नै बेरा है किमे? ठीक सै बाबू। बाबू, कोई ना। चल, चलांगे अभी साइड दे, मैं पीसे ल्याऊं ना, फिर जाके साइड दे। अर तू रह, ठीक सै? तू घर नै रहिए बेटा। ठीक सै। जावां हम। मेरा तो कालजा कोन मान रहा, माँ कै के दिक्कत होगी एकदम। नींद की गोली कदे लिया तो ना करती। हे भगवान, तू ए संभालिए। कई दिन हो गए फोन भी ना ठा रहा, यहाँ माँ बीमार हो रही है, मिला के देख उठा ले तो। ठा ले यार, एक बार फोन ठा ले बस। हेलो। हाँ। कितने दिन हो गए मन्नै फोन करती नै, कित है तू? मेरा फोन क्यों कोनी ठांदा? तो मेरी मर्जी है, तू बताओगी मन्नै फोन ठाऊं कि ना? या कौन सी बात हुई, मेरी मर्जी है? अरे तो मेरा फोन सै, मैं ठाण आला हूँ, ना ठाऊं, ठाऊं। बताइए। के बात? काम बता, बात के होती? अच्छा, इब मैं तेरे कन्नै सिर्फ काम खातर फोन करण वाली होगी? मैं तो न्यू चाहूँ तू काम खातर भी फोन ना करे मेरे कन्नै। क्यों? क्योंकि इतनी मैं समझ जानी चाहिए तन्नै, समझदार है तू। अच्छा, यो कहना चाह मैं तेरे धोरै फोन कोन करूं, बावला समझ रहा है के? हूँ हाँ ना करे। देख, किमे बात और है ना तो और बता दे मन्नै। तन्नै पीसे की जरूरत है तो बता मन्नै। ना, मन्नै क्यां की जरूरत कोनी, मन्नै तेरी जरूरत कोनी। अच्छा। हाँ। अर तू के सपने ले रही मेरे गैल ब्याह के? काट गया फोन। हेलो, हेलो। यार, हद कर दी। यो न्यू कह मन्नै जरूरत कोनी तेरी, फोन ना करिए। दिव्या कती बर्बाद होगी। यहाँ माँ तै नींद की गोली, सारे कुणबे तै नींद की गोली दे दे के आज माँ मरण की हालत में हो रही है। यो भी न्यू कह मेरे धोरै फोन ना करिए। ना घर की ना घाट की दिव्या, कित्ते की कोन रही तू, सारे पीसे बर्बाद कर दिए, मेरी जिंदगी बर्बाद कर गया छोरा। माँ, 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 एक बार बोल जा। माँ। माँ, सारी मेरी गलती है, जब मैं गलती ना करूँ तो आज जीवै तू कर, माँ, माँ। दिव्या, तेरी क्या गलती है? तेरी क्यों गलती है? मेरी गलती है भाभी, मन्नै अपना स्वार्थ के कारण आज मेरी माँ मार दी। माँ, एक बार बोल दे। के बोलण लाग रही छोरी? तेरा के स्वार्थ है? लाडो, तू मेरे पर दोष क्यों देवे है? सारी गलती मेरी है बाबू। मैं एक छोरे तै प्यार करे करती। दिव्या! भाई, उसके चक्कर में सारे घर का तो नींद की गोली दिया करती मैं, और आज वो सारा हे भगवान। मार खागी तू। ओन्नी क्यों ना मरगी तू? माँ। देख ले, क्या करती, टेम ते ब्याह दे छोरी नै, अपनी माँ तै हाथ धो बैठा ना आज। भाभी, मैं तो सब तै हाथ धो बैठी, किमे ना रह्या। वो छोरा भी ब्याह करण तै नाट गया मन्नै। माँ, उठ जा एक बार। देख ले बाबू। काला मुंह, इतना म्हारा काला मुंह करवा दिया। हैं? क्या करता सब? अरे, इसे दुख में तेरी माँ मरगी। ना, ना बाबू, थारा बेटा खूब कह्या करता थारे तै, ब्याह कर दो, ब्याह कर दो, पर मानती कोनी। अरे, ये क्या कर दी तू? और मैंने सोचा था पढ़ लिख ले किमे काबिल हो जाए, ये काबिल करे ना सारे। ये क्या कर दी तू? भाभी, गलती होगी मेरे तै। चल ना करती, हैं? खा गी माँ नै। बेटा। शर्म ना आती तन्नै? भाभी, माफ कर दे, सारी गलती मेरी है। राहुल, ये बेटी कहने के लायक कोनी। जीते जी मार दी इसने। माँ, एक बार बोल दे माँ। कारण लकड़ जैस करता है, खा गी तू अपनी माँ नै। आंसू, न्यू मत कह, इसनै पछतावा हो रहा अपनी गलती पे। अरे जो हो गया, सो हो लिया। ये कोई फायदा कोनी पछतावा करण तै। के पछतावा ना है बेटा, तेरी माँ तो गई। बाबू, जो होनी थी वा तो हो ली, पर या भी तो मेरी बाहण है। गाम के कहवैगो जै या जागी तो घर तै। निरभागे, पैदा होंदी की मरगी ना तू, ये दिन कोन देखने पड़े हमने। इसका क्या कसूर था? किसी के छोरे के चक्कर खातर तन्नै अपनी माँ खो दी। अरे तेरे खातर या जी मरया करती। हैं? तू आज कसम खा, आज के पाछे इसा कोई कदम नहीं ठाओगी। कुछ भी ना करूं भाई मैं, थम कहोगे जिस तरियां करूंगी मैं। इस पे के एतबार करो हो? भाभी। या तो अपनी एक ना होई, सारा दिन नींद की गोली दिया करती, मन्नै क्यों नींद आया करती? बेटा। तू तो मन्नै छो में जाया करता, इतनी क्यों सोवे, इतनी क्यों सोवे? ले कल मैं भी मर जाती, आप भी मर जाती, सारा घर खत्म हो जाता 1 मिनट में। जब तू न्यू सोचा करता, इतनी इतनी नींद क्यों आवे, सारा ने के हो रहा हमारे? मन्ने ना बेरा था या गोली इतनी दिक्कत करेगी। रहन दे दिव्या, इतने बवंडर मत करे, ठीक सै? म्हारे बीच में तो माँ ने तो खो दी। बेटा। भाई, तू कहोगा मैं जिस तरह करूंगी, मन्ने घर तै ना काढो, होगी मेरे ते गलती। राहुल। माफ कर दे। बेटा। ठीक सै, जो होणा था वो हो लिया। बेटा, दिन छिपे है, तेरे का तो बोल ले एक बार, दाग दे दे भाई।